जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मा। त आप मन कैसे संगवारी हो? आशा करत हो स्वस्थ हो, मस्त हो। त आज हमर घर बनात हे मोर देरानी ह संगवारी हो। मुरकू बनाई। दिखत होही आप मन ला, एदे डाल चुके हे भात, भात वाला मुरकू बनाही, भात बचे वाला। मिर्ची, जीरा, नमक, लहसुन अउ थोड़ा सा आटा डाले संगवारी हो। अउ ओला अभी बनाही, यहाँ बनाए के बाद दिखाहा आप मन ला। त आज के ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहिहा संगवारी हो। अउ कल हे पोरा, त पोरा तिहार के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामनाएं संगवारी हो। त कैसे मनात हा पोरा तिहार, कमेंट करके बताहा। थोड़ा सा क्लिप बना दे रहा था, बस ओतके बाचे हे। घाम ह कतना करत हे। चल एती नीचे आ। एक झिन नहले पे दहला आगे दे। चल, चल। संगवारी हो, एतका धूप करत हे अउ ये बनाथे मुरकू, मोर देवरानी ह। छत ऊपर। अउ पानी गिरही त सुखाही। कच्चा हमन नहीं खान दादा, चला नीचे में चला रे। कैसे नहीं खाबो? चकचकात हे आँखी ह। चला नीचे चला, हम जात हन भाई। वो आज के सब्जी मैं बनात हव कुंदरू आलू के भुंजिया। ये जो टमाटर मस्त दिखत हवे लाल लाल। चलो संगवारी हो, त कैसे लगत हे वीडियो ह, कमेंट करके बताहा। कैसे लगथे मोर वीडियो ह, त कमेंट करके बताहा संगवारी हो। अउ का का करत हा आप मन? एती आना, आना, आना। क्रियांश, एती आना, आना, आना। तो कॉपी ल उठा। ये दे, तोला छिलका देत हन, ये दे। दे, तोर तो ये बेटा, ये दे। छिलका देत हन ना तोला। तेरा ऑर्डर को? तुम्हारा भी ऑर्डर को भी देखा। क्या था? ऑर्डर तो। ऑर्डर को? दादी, दोनों टाइम होला है। क्या है? चॉकलेट कौन लाया बाबू? मेरा भैया। तेरा भैया लाया? ए! तो एक समोसा फ्री। चल पूछी, इधर आ तू। समोसा कौन लाया है बाबू? दादा। दादा। हाँ। क्रियांश के डोकरा ला, क्रियांश डोकरा लाए कर। मसाला नहीं खावत? दे। ए! बांधे हव संगवारी हो, आप मन कहत हो का चीज करत कहिके। ते मेर मैं मिर्ची पीसत रहे संगवारी हो, त ओही खरखरात रही बहुत ज्यादा, त ओकर वजह से मुँह ला बांध दे रहे हव। डाकू मन कस दिखत रहे संगवारी हो। चला त आगे वीडियो में बने रहा कंटिन्यू, का का होथे आप मन ला दिखही वीडियो के जरिए से। आज के ब्लॉग वीडियो ल मया दुलार देहा संगवारी हो, लाइक कर देहा, सब्सक्राइब कर देहा चैनल ला। संगवारी हो, एदे सुबह बना रहे हन मुरकू, तेने सुखोए हवन हवा म, हल्का हल्का सूख गे हेवय। एदे मिर्ची जेला अभी पीसत रहे, आधा ला पीसे हव, आधा सिथला गे संगवारी हो, नीचे कति के तने पीसे हव। एदे बना भात के मुरकू कोन कोन खाए हे, कमेंट करके बताहा। अउ लइका मन सब सोए हे आज संगवारी हो, सब लइका मन सोए हेवय। अउ एक झन हे एती बर, दूनों भाई हे, सोए हेवय आज सब। शांति हे घर। त बने रहो वीडियो में संगवारी, कंटिन्यू आगे का होथे तेमन ला दिखाहूँ संगवारी हो। पूछी। Apple, Apple. कोन ला हे? पापा। अउ का खाए हस? केला। केला। बनाना, बनाना मीन्स? केला। अच्छा लग रहा है बना है एप्पल। चलो होमवर्क करना ना। क्रियांश भी लिखे सीख गे ना क्रियांश? वेरी गुड क्रियांश। हैं? वेलकम बड़े मम्मी। संगवारी हो, हमर घर के छोटे लइका भी लिखे पढ़े सीख गे। आ एक झिन हे, ये दे हवय। ये भी होमवर्क कर रहे हैं ना बाबू। चल लिख, जल्दी से लिख। ये क्या बना दिया दादा? दादा, गादी मत कर अब। दादा। संगवारी हो, रात के 11 बजे मैं का बनात हव, देखव, काय कमेंट करके बताहा आप मन। मोर पति देव के फरमाइश में बनत संगवारी हो, खाबो सब कोई। फरमाइश में ओकरे मैं बनात हव संगवारी हो हलवा सूजी के आटा के। मोर ब्लॉग वीडियो कैसे लगथे कमेंट करके बताहा संगवारी हो। जर गे मोर हाथ ह दादा, छटकथे। संगवारी हो, रात के बजत हे 11 अउ मैं बनात हव हलवा। त अभी के बाद वीडियो बने रहिहा संगवारी हो कंटिन्यू। त बनात हव मैं, ओदे ओदे बनत हे। कोन कोन ला पसंद हे हलवा, कमेंट करके बताहा संगवारी हो। मोला अच्छा लगथे, मोर पति देव भी ला अच्छा लगथे। वाइट वाइट दिखत हे, दूध ह जादा डला गे हे त मस्त भूंज के डाले संगवारी हो। आगे क्लिप ला नहीं बना पाए हव, काबर कि मोबाइल ह चार्जिंग में रहिस हे। बनने वाला है हलवा। संगवारी हो, दे बन के तैयार हो गए हे। चलो खाथन हलवा ला, भात साग खाए के बाद खाथन संगवारी हो। अब बंद कर देथन गैस ला, सूखा हो गए हे, सूखे पान ठीक हे। एला बड़े दादू बर जमाए लगही, नई खाए, वो सो गए संगवारी हो। खाही हो। चलो बने रहो कंटिन्यू ब्लॉग वीडियो में। अच्छा लगथे। क्रियांश, तैं नहीं खास? हैं? तैं त खात हवस, आँखी ह भरत। महू खाहूँ संगवारी हो, ले आहा कर लिए। टेस्टी टेस्टी हलवा।